काल लेबू हो टीजर आ गल बा जौन की काल गाना आवता। ई गाना के ज़्यादा से ज़्यादा सुने लोगिन डिम्पल सिंह के साथ बा। और एक और धमाल आ रहल बा डिम्पल सिंह और शिल्पू राज के आवाज़ में, तो उ भी गीत के ज़्यादा से ज़्यादा सुने लोगिन। ओकर पोस्टर लॉन्च हो गल बा। ई पोस्टर देखी लोगिन, पोस्टर के नाम है एके ओढ़निया। पावर खत्म ना होई काहे कि आ रहल बा पुराना जोड़ी एक साथ डिम्पल सिंह और पवन सिंह के साथ वीडियो, पवन सिंह और शिल्पी राज के आवाज़ में। तो ये भूले के नहीं खे, इंतजार के घड़ी भइल खत्म काहे कि पवन सिंह लेकर आ रहल बड़न डिम्पल सिंह के साथ एके ओढ़निया। तो आप सब ई गाना के ज़्यादा से ज़्यादा सुने में लोगन, ज़्यादा से ज़्यादा शेयर, ज़्यादा से ज़्यादा कमेंट और ट्रेंडिंग नंबर 1 पर मंगाए के बा। और ई गाना के राइटर सूरज सिंह और म्यूजिक प्रियांशु सिंह, जौन की गाना बहुत जल्द आ रहल बा। तो ई चैनल को अभी से ही सब्सक्राइब कर ली लोगिन काहे कि गाना मिस ना होके के चाही। बहुत दिन से जौन इंतजार रहल कि डिम्पल सिंह के संगे नइखे आवत वीडियो, उ गीत आ रहल बा। एक साथ दू गो डिम्पल सिंह के संगे वीडियो आ रहल बा, जौन की एगो पहले वाला वीडियो में जौन बतैले रहनी उ, और एगो ई एके ओढ़निया। तो दोनों गाना के मिस नहीं करे के और ज़्यादा से ज़्यादा सुने के बा। जौन की अभी खाली पोस्टर के लाइन लागल बा, जब गाना के लाइन लगी तो फिर रुकी ना। और केहू के दम नहीं कि जौन दबा सको पवन सिंह के, काहे कि पावर स्टार नाम हो। और डिम्पल सिंह के आ रहल बा बहुत ही ज़बरदस्त एक्टिंग के साथ, बहुत ही अच्छा वीडियो, साफ सुथरा, संस्कारी, अश्लीलता से दूर। तो ई गीत के ज़्यादा से ज़्यादा सुने के बा और पूरा बवाल मचाए के बा, एकदम रेल के पूरा। दूगो गाना आ रहल बा डिम्पल सिंह के साथ, एके ओढ़निया आ का लेबू। तो ई गाना के ज़्यादा से ज़्यादा सुने लगिन। जय भोजपुरी, जय पावर स्टार पवन सिंह।